देखो, एक जन को ब्याह भओ, जैसे हवाई, और जब दिल्ली चले गए, दिल्ली से लौट के आए, ब्याह के एक महीना बाद चले गए, और जब 5-6 महीना में हम घरे आए, तो नाऊ कक्का मोहल्ला में बुलौआ देत रहा। हमने कही, "का नाऊ कक्का, जो का हो गओ?" बोले, "तुम्हारे ना चरुआ चढ़ रहो, वो पटनो होवे लगो, वो तुम्हें पता नहीं है।" हमने कही के इत्ते झट, हमने कही के जो का है? तो देखो, हमने माए से आए, तो हमने पुटइया पटकी पोर में और जे परी थी सोर में। तो देखो, हमने इनसे का कही, गीत के माध्यम से आप लोगों तक बता रहे हैं, आप और ये चीज को निपटाओ करियो हमारो। देखो, के वो है? हाँ। कि अपने ब्याह खां महीना भए हैं 7। अच्छा। ए अपने ब्याह खां महीना भए हैं 7, ओ पटनो गोरी होने लगो। अपने ब्याह खां महीना भए हैं 7, ओ पटनो गोरी होने लगो। लेकिन सुनो। बोलो। तुमने खुदाई तो कर दई उलाद। एक महीना में हमें इतनी उलाद कह के बाहर चले गए थे। और का? और तुमने खुदाई तो कर दई उलाद, कऊ दिन को ना अंजा लगो। तुमने खुदाई तो कर दई उलाद, ना ये कऊ दिन को अंजा लगो। जे कह रही कि तुमने खुदाई तो कर दई उलाद, ना एको दिन को अंजा लगो, लेकिन कहवो है। हाँ। काय बातन में हमें चला रही, हम तोरे गुण जानत। अच्छा। काय बातन में हमें चला रही, हम तोरे गुण जानत। हल्के में ते प्यार करती, लेके आई अमानत। अच्छा। तो मैं से ले आई? बिल्कुल नहीं। क्योंकि जो हमारे मुड़िया धरे। ऐसी बात नहीं है। काय बातन में हमें चला रही, हम तोरे गुण जानत। हल्के में ते प्यार करती, लेके आई अमानत। हल्के में ते प्यार करती, लेके आई अमानत। छैलन संगे गुजारी सब रात। छैलन संगे गुजारी सब रात, नो गोरी होने लगो। छैलन संगे गुजारी सब रात, ओ पटनो गोरी होने लगो। लेकिन सुनो। बोलो का के? ऐसी बात नहीं है जो आप कह रहे हैं। काहे? बिल्कुल नहीं। हमारे अंदाज में तो ऐसा ही है। कहो मम्मी। बिल्कुल नहीं। हो रहा सो भूंजो। बस खून। इसने कबहूँ नहीं देखी ने अमावस ने पूने। अमावस पूने नहीं देखी जात, बा तो तारीख नया होत। अच्छा। हाँ। यही सब सुनो। कबहूँ न्यारी बिछाई नैया खाट। ई के लाने ब्याह कौन तो खाट नहीं आई बिछावे। अरे तो कबहूँ तो बिछाई, बिछाऊ नहीं आउत। जब कबहूँ मिली होय तो है रड़ुआ से रड़ुआ कबहूँ मिली होय। वाह। अब तो उत्ते ही देख के आई, कबहूँ बिछाई नैया न्यारी खाट। बताओ तो। अच्छा। कबहूँ न्यारी बिछाई नैया खाट, एकहूँ दिन को अंजा लगो। ये हो। ये कह रही कि कबहूँ न्यारी बिछाई नैया खाट, लेकिन अपनो कहबो है, सही है, सही है। जि दिन आई दुल्हैया बन के वो दिन मोय न भूलो। अच्छा। जि दिन आई दुल्हैया बन के वो दिन मोय न भूलो। ओ दिनई मोखा पेट लगत हो तोरो फूलो। बिल्कुल नहीं। जि दिन आई दुल्हैया बन के वो दिन मोय न भूलो। ओ दिनई मोखा पेट लगत हो तोरो फूलो फूलो। बिल्कुल सही है ये। हाँ। बिल्कुल नहीं। मोरे, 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 मोरे संग भई विश्वासघात। मैं संजीता नहीं बन रहा। अच्छा। मोरे संग भई है विश्वासघात, उपटनो गोरी होने लगो। मोरे संग भई है विश्वासघात, उपटनो गोरी होने लगो। वाह रे बेटा। लेकिन हम बताएं, ऐसी बात बिल्कुल नहीं है। वो कैसी है? हम बताएं? का? दाएं से दई है रात, रात भर प्यार से मोय लफेरो। ओ राम। और का? अच्छा, हो धान को प्यार। बिल्कुल। भाई क्या होता? हो गई बेहोश बलम मोय, हाँ, पकड़ पकड़ मोय टेरो। अच्छा, तुम जब बेहोश हो गई थी तो हमने पकड़ मकड़ के मोय टेरो। और का? ओ हमला बेटा उठ गयो। हाँ। ये सोवा। और का? हाँ, हमारे चिंचू भैया खूब मजा ले रहे। और सब सब रातन, सब सब रातन पेट में डारी जलात। ना एकऊ दिन को अंजा लगो। लेकिन तुम कह रही कि सब सब रातन डारी पेट पे लात। और का? उसे में तनक उसी तो लगन लगत। हैं? हमारे चुंचू आए इस चीज को अटके के का हो? हम सोचते साल चार छह रे हो धनान छक्की। हमने ये सोच के ब्याह करवाओ तो कि चाहे छह निछक्की बनी और चाहे 6 साले। अच्छा। हम सोचते साल चार छह रे हो धनान छक्की। अब सो नाक हमारी कटने लगने कच्ची पक्की। अब सो नाक हमारी कटने लगने कच्ची पक्की। रसिया आए थे रम को माते मुखिया खात। आए हैं। उन्हें बहानो चाने आऊ। रसिया आए थे रम को माते मुखिया खाते, ओ पटनो गोरी होने लगो। लेकिन सुनो। बोलो का कह रही? ओए तुम्हारो चीनो सैया परे परे नाहिन को। क्या बात है, मतलब हमई को हुआ। और का? हाँ। और कौन हमाओ? लेकिन हमें विश्वास नहीं हो रहा, 7 महीना में कैसे हो ये? अच्छा। हाँ। संपूर्ण दिन भर पायो हो, हो गो है कम दिन को। अच्छा, संपूर्ण दिन भर ना पाए, हो गो है कम दिन को। और का? कितनी अच्छी बात है, मतलब ओछे दिनन को हो गो सो तुम ये कैसे पालो? बस सब हो जाई से। पाल लो। अच्छा, सो हमें पारो के उके, अच्छा, पालवे वाली बात है, हम सोचते पारो। और का? रसिया, रसिया आधे राम को माते मुखिया खात। रसिया आधे राम को माते मुखिया खात, ना एक दिन को अंजा लगो। अपने ब्याह का महीना भय है सात, ओ एक ही दिन को अंजा लगो, अपने ब्याह